का बोलिस भाई, बता ना एक कन महू ला। रहन दे भाई, मत पूछ कुछु मोला, तोला सुन के बहुत दुख होही। बता ना भाई, का बोलिस यार, बता ना, सुने बिना मोला चैन नइ पड़े। वो ह मोला किहिस, मैं ह मोनू ला अपन भाई जैसे समझथों, ऐसे कहिके। मैं ह ओला कभी भी कोई दूसरा नजर से नइ देखे हूँ, ओला हमेशा अपन भाई समझे हूँ, ऐसे किहिस मोला। अरे भाई मोनू, एक ठो बात सुनेस का यार? वो पिंकी टूरी के कल शादी होवइया हे। हाँ भाई, मोरो पास तो आहे ओकर शादी के कार्ड ह। तहू जाबे तो का ओकर शादी में? साथे में चलबो फेर। हाँ भाई, जाबो जाबो, जरूर जाबो यार, ओकर शादी में कैसे नहीं जाबो। वो मजनू टूरा का हाल चाल हे? ओकर शादी के खबर तो एकरो कान तक पहुंच गइस होही। एकर मन के बात ला का बताओं मैं, छोड़ ना साले मन के ला। वो साले बिलवा टूरा ह अतना दिन ले सुते रहिस हे। वो टूरी के शादी होवइया हे, जानत रहिस तभो ले ओला प्रपोज मारिस हे। वो टूरी के बुद्धि ल तको देख ले, ओला हाँ तको कहि दिस ओला। काली वो टूरी के दूसरा सन शादी होवइया हे, वो ह कहत हे एकरो से मया करथों, ऐसे के कहत हे, अब कैसे करही तिही मन जाने। तिही बता ना, ये सब ह पागलपन नो हरे त अउ का हरे? वो दिन ए टूरा ह मोला जबरन लेगे बर रिहिसे, चल ना मोर बात कर देबे ऐसे कहिके। त मैं ह वो टूरी ला साफ साफ कहे हों, देख बहिनी पिंकी, ते ह मोला साफ साफ बता आज। ते ह ये मजनू टूरा ला सही में तो मया करथस ना कि इसने टाइम पास रहिस? मोर आँखी के बहत आंसू तोला दिखाई नहीं देवत हे भैया? मोर आंसू के एक एक बूंद ह गवाही देथे हमर प्यार के सच्चाई के। तुमन दोनों ह एक दूसरा ला जब अतना प्यार करथो त शादी काबर नहीं कर लो दोनों झन? No, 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 no. तुमन ह शादी के नाम में इसने चुप काबर हो जाथो? जब एक दूसरा ला अतना ही प्यार करथो त शादी करे में का हर्ज हे? नहीं भाई, अब बहुत देर हो चुके हे, शादी के पूरा तैयारी हो चुके हे। अब ये शादी नहीं होही ना त मोर माँ पापा मन के बहुत ज्यादा बदनामी हो जाही। जे शादी ह तोर खुशी से नहीं होवत हे, ओमे ते ह जिंदगी भर कैसे करके खुश रह सकबे बहिनी? अब मोर किस्मत में खुश रहना नहीं लिखा हे। भगवान ला शायद मंजूर नहीं हे मोर खुश रहना। जब खुशी किस्मते में नहीं हे त का करहूँ, दुख दर्द ला अपन साथी बना लूहूँ। सॉरी बाबू, कोई समझे चाहे मत समझे मोर दुख दर्द अउ तकलीफ ला, ते ह बहुत अच्छे से समझ सकत हस। ते ह मोर जिंदगी में शामिले नहीं हो सकस मोर साथ जिंदगी जिए बर, त मैं एके झन ह जी के का करहूँ? खबरदार अगर ते ह कुछ भी उल्टा सीधा कदम उठास तो। बाबू तोला मोर कसम हे, ते ह ऐसे उल्टा सीधा कुछ भी गलत कदम नहीं उठास। मैं ह तोर से दूर कहीं नहीं जात हूँ बाबू। जब भी तोला मोर याद आही ना, अपन आँख ला बंद करके मोला महसूस करबे सच्चा मन से, मैं तोर सामने आ जाहूँ। हर एक हमर वो यादगार लम्हा मन ला याद करबे, जब जब हम साथ रहेन। तोला अच्छा दिमाग देवत हे बेटा मजनू। अपन ह तो बिहाव के बाद अपन पति सन फुर्र हो जही। ये बेचारा ला यादगार लम्हा मन ला याद करबे कहत हे। एकर लाइफ से दूर जाए के बाद भी एकर रोए धोए के पूरा इंतजाम करके जावत हे। एक बार अउ सोच लेतेस कहत रहेंव पिंकी, चल ना अभी भी मौका हे, चल ना भाग चलथन। ते ह हमर प्यार के ऊपर में कलंक लगाना चाहत हस? हमर दोनों के प्यार ह तो अतना हे कि कभी नहीं सिराय बाबू। घर वाले मन के खुशी बर ए शादी ला करे बर पड़त मोला, जेला मैं ह नहीं टाल सकों। तोर से प्यार तो मैं ह अपन खुशी बर करे हों ना, यहू ला कभी नहीं छोड़ सकों। मोर शादी होवत हे त का होगे, मोर शादी हो जही तभो तोर से प्यार करहूँ, अउ हमेशा करहूँ। No, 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 no. तोला का होगे अब? नहीं, नहीं, कुछ नहीं होय मोला। एकर कहानी तो एकदम कोई पिक्चर के एकदम इमोशनल सीन टाइप के चलत रहिसे। का ए मन सही में अतना मया करथे एक दूसरा से? मोला तेकर मन के का चलत हे, एको कनिक समझ नहीं आत हे। एकर प्यार के वास्तविक सच्चाई का हरे, तेला मैं बतात हूँ, सुन। अउ कैसे भाई, पिंकी भौजी के का हाल चाल हे? हट बे साले, कहाँ के भौजी, अभी तक सेटिंगे नहीं हो सकत मोर से। भाई सुन, तेह मोर हेल्प करबे का यार? अरे, तोला मोर से का हेल्प चाहिए? अभी कहत रहेस नहीं, का हाल चाल हे पिंकी भौजी के, कहिके। तोला अपन भौजी बनाए बर मोर से सेटिंग करवा देना भाई। मैं ह कोशिश जरूर कर सकथों, लेकिन होहीच काम ह ऐसे कहिके मैं ह गारंटी नहीं ले सकों। ते अतना कहि देस मोर बर वही काफी हे रे, बाकी होना नहीं होना तो बाद की बात है। साले कमीना पिंकी से अपन सेटिंग करे के सपना देखत हवे। पिंकी ह होही तो मोरेच होही, अउ मोर नहीं हो सकिस त मैं ह तोर भी नहीं होन देंव ओला। पिंकी ला अगर तोर बहनी नहीं बना देंव ना, तो मोरो नाम मजनू नहीं। साला बेटा, मैं ह जेकर से प्यार करथों, ओला मुही ल सेटिंग करवाए बर कहत हे अपन बर। भाई, मोर सेटिंग ला जल्दी से जल्दी करवाए के कोशिश कर ना यार। पिंकी के बिना तो अब तो एक पल भी नहीं रह सकों मैं ह। होही भाई, होही, तोर काम ह होही, धीर लगा के होही, जल्दबाजी ठीक नहीं रहे। तो तोर काम ह होइस भाई? मोर काम ह? हाँ, होइस ना। कैसे रे मजनू, का बात है? काबर बुलाए रहेस? काबर बुलाए रहेस? जल्दी बता, मोर घर में काम भी है, जाना है जल्दी। तोर से एक ठन काम तो रहिस मोला, लेकिन मोर काम नो हरे, वो दूसरा के काम हरे वो। जल्दी जल्दी बता ना, का काम रहिस ते? घर में जाहूँ कहिके तो बतात हों, समझ नहीं आय का? तोर मोनू भाई के काम रहिस हो पिंकी। मोनू भाई? मोनू तो मोर भाई नो हरे हो। ते कैसे अलकरहा बात करथे? रिश्ता खून के ही रहे, ये जरूरी नहीं रहे हो पिंकी। मोनू हा तोला दिल से अपन बहनी मान चुके हे वो। ते सही कहत हस, वो मोला दिल से अपन बहनी मान चुके हे। हाँ, मैं झूठ थोड़ी बोलहूँ तोर से, वो दिल से अपन बहनी मान चुके हे तोला। तोर सहेली हे नहीं एक झन रिंकी, तेला पसंद करथे वो टूरा हा। मोला बोले रहिसे, मोर पिंकी बहनी से बोलबे कि मोर सेटिंग ला हे करवा दिही ऐसे कहिके, तेकरे सेती मैं तोर से बात करे बर आए हूँ आज। रिंकी टूरी के तो सगाई हो गए हे, ओकर शादी होने वाला है। मोनू भाई ला एकर बारे में पता नहीं है का? अरे, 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 शायद ओला पता नहीं रहिसे, मैं ओला मिल के समझा दूँ। एक आध दिन आहूँ मोनू भाई साथ मिले बर, ठीक है? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल आबो। सही में भाई, पिंकी से बात करेस यार? का बोलिस भाई, बता ना एक कन महू ला। रहन दे भाई, मत पूछ कुछु मोला, तोला सुन के बहुत दुख होही। बता ना भाई, का बोलिस यार, बता ना, सुने बिना मोला चैन नहीं पड़े। वो ह मोला किहिस, मैं ह मोनू ला अपन भाई जैसे समझथों, ऐसे कहिके। मैं ह ओला कभी भी कोई दूसरा नजर से नहीं देखे हूँ, ओला हमेशा अपन भाई समझे हूँ, ऐसे किहिस मोला। ये तो बहुत ही मजेदार कहानी है यार। चुप बे साले, तोला ये कहानी लगत हे, सच्चाई बतात हूँ तोला। अरे अरे, सॉरी भाई, सॉरी यार। ये कहानी में ट्विस्ट कहाँ से आइस? इकर दोनों झन के प्यार व्यार के लफड़ा कब से शुरू होइस? इकर मन के खिचड़ी ह कब से पकत रहिस, तेला तो मैं ह खुद नहीं जान सकत हूँ। एक दिन मैं ह वो मजनू टूरा मन के घर डहन गे रहेंव इसने घूमे बर। हाँ बेबी, का करत हस? अरे नहीं नहीं, महू तुहिच ला याद करत रहेंव यार, ऐसे कैसे बात करथस तहू एकदम। नहीं नहीं, तुहिच ला याद करत रहेंव मैं, हाँ। हाँ, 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 नहीं, जानत हूँ ना, हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो का होइस? अरे, हाँ, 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 वो टूरा उसने छरे, हाँ, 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 हाँ। अरे, ओकर शादी हो गई है? अरे, हाँ, हाँ, नहीं, ठीक है, ठीक है। नहीं, नहीं, आहा, नहीं बताओं तोला, नहीं, नहीं, नहीं। अरे, अरे बाबू, नाराज मत हो, नहीं, मैं कुछ नहीं बताऊँ कहिके बोला ना, इसने मजाक करत रहेंव। हमरो मन के शादी कब होही, ऐसे कहिके सोचत रहेंव। ते एक बार तो हाँ बोल दे, अभी बारात लेके आ जाऊँ मैं तुम्हारे घर में। मजाक नहीं करत हूँ, सही कहत हूँ मैं। अउ मजनू, काकर साथ चैटिंग वेटिंग? नहीं, नहीं, कोनो नो हरे, तोर भाई तो हरे, कैसे बात करबे का? हाव, हाव, देवत हूँ फोन नहीं। हेलो, हाँ, हाँ बहनी, हाँ, मैं ही बोलत, हाँ, बने हूँ मैं, हाँ, हाँ, ते बने हस? अरे दादा रे, अतना सब कुछ हो गे रहिसे, ओकर तोला जानकारीच नहीं रहिसे। ते ह ऐसे चुप काबर हो गेस? आगे का होइस तेला अउ बता ना मोला। नहीं, नहीं, आगे का होइस तेला जानना है ना, तो अगले वीडियो में देखे बर लगही, अभी मैं ह कुछ नहीं बताऊँ। ते तोर अगला वीडियो कब आही रे? आही ना, आही, बहुत जल्दी आही वो ह।